जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा डे के नवा व्लॉग में। त संगवारी हो, आज मैं हा बालसमुंद जात हंव संगवारी हो, पैदल बिना बाइक के संगवारी। इहाँ से हमर गाँव से बालसमुंद ह करीब करीब में 3 किलोमीटर तो पक्का होही। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। मैं जात हंव पैदल, अतका गर्मी देख सकत हव संगवारी हो, कस के घाम भी करे हे। संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में, आप मन ला देखावत हंव मैं पैदल कैसे जात हंव। संगवारी हो, मैं निकल गया अपन गांव से बाहर। अउ वो जगह स्कूल हवे, आप मन ला स्कूल ला भी देखावत हंव एकदम ईमानदारी से ना। ये नहीं कि का कहिथे कि आधा दूर ला पैदल जाथे, आधा दूर ला बाइक में जाथे, ऐसे कोई बात नहीं। देख सकत हव पीछे ला, आगे ला भी कोई संगवारी नहीं है ना, कोई बाइक नहीं है। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। तो देख सकत हव, ये हरे हमर गांव के स्कूल। देख सकत हव, ये हरे हमर गांव में मात्र पाँचवीं क्लास तक हे, ज़्यादा उतना नहीं है, आठवीं तक भी नहीं है। हमर एक झन छेरछेरा संगवारी फोन आ रहिस हे, संगवारी के जैसे भी रहा है, लेकिन उहू आहूँ कहाथे, उहू पैदल जाहूँ कहाथे। त भाई मोला कहे पैदल जात हूँ अबे, त वो कहाथे गाड़ी में जात होही, त गाड़ी में लेगे ला कहाथे। हमर गाड़ी में जात नहीं होता, आके हम तो रुकत संगवारी हो, देख सकत हो ये जगह कतका टाइम हे ते। नहीं का, का होइस गा? पंचर हो गए? ठीक, ठीक। त वो तो बना देतिस गा, उही हे गा, उही। संगवारी हो, 10 मिनट हो गए, पूरा अभी तक आच नहीं है। रुकत रुकत कतका टाइम हे, कतका टाइम जाबो, काबर कि कस के घाम हे, अउ जतके टाइम करबो, ओतके घाम लगही सारे। अउ रुकत रुकत अगर पहा गे, फिर अभी नहीं आ। देख सकत हव संगवारी हो, आ गया बटा मॉइस्चर। मुड़ी ल तोपे हे, काबर नहीं देखा सकव ना। अभी पहुँचे हन हमन हा हमर गांव के नरवा जगह अउ नाला जगह। तो संगवारी हो, देख सकत हव, अभी पूरा सफर बाचे, पैदल जाना हे तिहा। हवा भरिस पक्कू दुगहे मेरा। कैसे गा मेर, थक गेस का गा? हाँ, तो ओकरे जग नहीं बनवाते गा? वो ह नहीं, मोर भाई बनाथे गा, मैं नहीं बनावा, ऐसे कह दिस। हाँ। त का करंव भाई, हम नहीं में जोर जबरी थे नहीं भाई। हाँ गा। हाँ, जान भाई। ले धीरे, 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 सुरता, सुरता, कोई बात। हाँ, हाँ, ठीक। संगवारी हो, बेचारा गाड़ी पंचर हो गए हे, लेकिन आसपास में पंचर दुकान नहीं है, सीधा बालसमुंद मिलही। हमर गांव में आथे एक झन लड़का बनाथे, नाश्ता करवाथे। पैदल जात हो, नाश्ता करो हो रे। वो हा बाहर गए तेकर से बेचारा के पंचर नहीं बन सकते। और सियान आदमी बेचारा हा रुक रुक के, रुक रुक के आवत हे। कौन जगह फिलहाल दिमाग खराब हो गया। अतका घाम में कोई दिन आए ना, कोई दिन नहीं आए। लेकिन का करबे, जाए लगथे कोनो कोनो दिन। अभी संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन, देख सकत हव, का कहिथे, हमर गांव के खैरी अउ चौक, दोनों मिला के खैरी चौक। देख सकत हव, कोई नहीं आसपास, पूरा खाली संगवारी हो। हमन जाथन पैदल, का करबे, जाए लगथे। सब तुहरे बर। अजय, हाँ। तो सही लिफ्ट में जाते ना, चिल्लाते तो। मैं ले जाते कहिथन त? हाँ। ए, लिफ्ट में जातेच नहीं मैं, पहली बात। संगवारी हो, बड़ दिन बाद रेंगत हन, हाथ गोड़ दर्द, अत्यंत पिराय धर लीजिए। अभी पूरा बाँचे हे, आधा दूर भी नहीं पहुँचे। अब्बड़ दिन, अब्बड़ दिन बाद फिर रेंगे के मौका नहीं मिले। आज रेंगत हन, देख सकत हव, गोड़ गोड़ पिरा गे। अतका टाइम के बाद अभी हमन हा हमर गांव अउ बालसमुंद के बीच में आए हन संगवारी हो, देख सकत हव। इहाँ से उहाँ कोई नहीं हमर गांव। ये रोडे खाली रहिथे गा, ओकर से हाईवे देखा था, देखा चले ले। अउ गिरही तेकर हड्डी नहीं बाचे रे। एकर खून नहीं बाचे। नहीं। जा रे, जा रे, मत रुक, मत रुक, जा, जा, जा। जा, जा, जा। संगवारी हो, एक ठी गाड़ी रोकवावत रहिस हे, लेकिन मैं रुकन नहीं दिया। भैया आया त सीधा पैदल चल, ऐसे भी पहुँच जथन तो एक कन बाचे हे। हाँ, हो, देख सकत हो कैसे पसीना निकलत, तर तर, तर तर, तर तर, तर तर। नहीं हो गए? कारी पसीना अतना निकलत, तर तर, तर तर, का बताऊँ। एकरे सेती मैं बिना नहाए आया, ताकि ये जगह जाहूँ, बालसमुंद में जाहूँ, बालसमुंद में कुछ करहूँ, कुछ काम वाम होही तेला, ओकर बाद सीधा अब कहाँ जाहूँ, घर में सबसे पहले नहाहूँ। संगवारी हो, देख सकत हो, एक कन बाचे हे, छाया कर दिस, बस इसने छाया करे रहा है यार, फिर घाम कर दिस गा। हमर जात ला छाया घाम, छाया घाम करत हे, एक बार छाया कर देती जात वाला, ओकर बाद घामे। चल, एक कन छोड़ के आबे, बालसमुंद पहुँच गेन तो। हाय। का के? कसा गे? नवा साइकिल मिले हे कि नट कसा बर आहे, सोच। कइसा रेंगथस रे? हैं? कइसा रेंगथस? कुछ तो बात हे, कोनो बुलाए होही गा। संगवारी हो, हमन पहुंच गए न बालसमुंद। इही जगह ला बालसमुंद कहिथे, देख सकथव, वो दे बालसमुंद। देख सकथव संगवारी हो, हमन बैठे हन होटल में, अउ पानी उनी प्यास लगथे, अउ नाश्ता वास्ता करबो। पैदल आए हन, नाश्ता नहीं देखाहूँ, काला देखाहूँ, लालच तो आवत होही, मैं जानत हूँ। बालसमुंद के एक ठे टपरी, छपरी में हमन ह सुरताए हन। तो संगवारी हो, बालसमुंद तो आ गए। 3 किलोमीटर भाई, ये जगह नहीं है, 3 किलोमीटर बोले में आसान लगथे ना, करबे तो बहुत मुश्किल है। बेकार खुला था। का पता। तो संगवारी हो, अब घर जाए बर कोनो कोनो आही तेकर संग जीप में जाबो, देख सकते पूरा फींग गया। तो संगवारी हो, हमन निकलत हन अब सीधा घर, अब पैदल जात हन। मैं नहीं रेंगँव भाई, छाया जग बैठहूँ त कहीं से। गाड़ी उड़ी मिलही, गाड़ी में जाबो नहीं, पैदल जाए लगही। तो संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार।